अरे देखे हमर घर के डोकरा कहाँ मुड़ा हे तो। बड़े बिहाने के निकले दाई, बड़े, आज तो आ ले ले डोकरा, आज घर में तिही। देख कर लेते फुग्गा बेचइया के मारे हलाकान हो गेन दाई। बड़े बिहाने ले आथे, केस के बदला फुग्गा, केस के बदला फुग्गा कथे, रात दिन टूरी हलाकान करथे। दे न दाई केस, दे न दाई केस, कतक केस ला पुरबो या, ये दे सबो डुठरी पर गे। आत ले ले डोकरा, मोरे असन तोर घर में टिके वो, दूसरा होतिस ते आज ले थूक के भाग जातिस। अतका बात ला नी कबे अपन के आदमी ले, कहाँ गे होही कथों मैं। ये दे सा ना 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 मोहा। ये दे बीना बजावत हरि गुण गावे नारद। जय हरि। ये दे बीना बजावत आवे गा मोर भाई, ये दे हरि गुण गावत आवे गा मोर भाई। रागी भैया। हाँ जी। सुनत हस रागी? हाँ हो। सावन के महीना रहा। अच्छा। अउ सावन के महीना में हाँ जी। पानी सिटी सिटी गिरथे ना, पानी सिटी सिटी गिरथे ना, पानी सिटी सिटी गिरथे ना, पानी सिटी सिटी गिरथे ना। पानी सिटिर सिटिर गिरत रहे रागी। अच्छा। ओती खारे खार बरदी ला कुदावत हे। कुदावत हे। अमिताभ बच्चन जी। अच्छा जी। खारे खार बरदी ला कुदावत हे। ओहो। अउ कुदावत कुदावत हाँ। ओकर बदई टूट गे, बदाक ले गिर गे रागी। अरे, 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 अरे। अउ ओती सावन के महीना में हाँ जी। पानी सिटिर सिटिर गिरथे ना, पानी सिटिर सिटिर गिरथे ना, पानी सिटिर सिटिर गिरथे ना, पानी सिटिर सिटिर गिरथे ना। पानी सिटिर सिटिर गिरत रहा हे। अउ कुदावत कुदावत एक ठन बछरू बिदक गे रागी, एक ठन बछरू बिदक गे। अच्छा। अउ अपन टुरा ला चिल्लावत हे। का चिल्लात हे भैया? बेटा अभिषेक, बछरू ला छेक, बेटा बछरू ला छेक। अच्छा जी। त अभिषेक का करत हे रागी? का कहत हे? बछरू ला भैया छेकन लागे भाई। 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 वो कहाँ छेक सकी रागी। नइ सके भइया। वो तो छेकत छेकत मड़ई में फुग्गा ले बर भुला गे। अच्छा जी। अउ ओती गाँव डहर न रागी। का कहते? ऐश्वर्या राय हा। अरे वाह, सिनेमा वाले जी। हाँ। अच्छा। टूटहा झउहा ला धर के अहो। गोबर बीने बर आवत हे। अच्छा। अउ ओती ले रवीना टंडन हा। अहो। टूटहा सुपा ला धर के गोबर बीने बर आवत हे। अच्छा, बहुआ। अउ दोनों झन के बीच गली में मात गे झगरा। अच्छा। का कथे? का कथे? ए गोबर ला झन छूबे, झन छूबे। देख भइया, देख गा। अरे, आने डहर चल दे रहेंव का रागी। अब भटक गे रहे रागी। अरे, कइसे करबे गा? अब एती गाँव डहर न रागी। अहो। बुनसू अउ सोनू के, बुनसू अउ सोनू के भेंट होगे। अच्छा। बुनसू सोनू ला अहो। अउ सोनू बुनसू ला पूछत हे। का पूछत हे? बुनसू हा पूछे सोनू ला भइया, सोनू हा पूछे बुनसू ला ना। बुनसू हा पूछे सोनू ला भइया, सोनू हा पूछे बुनसू ला ना। बुनसू हा पूछे सोनू ला भइया, सोनू हा पूछे बुनसू ला ना। बुनसू हा पूछे सोनू ला भइया, सोनू हा पूछे बुनसू ला। ये दे मउहा के आधा कहाँ मिलही, बुनसू हा पूछे सोनू ला ना। ये दे मउहा के आधा कहाँ मिलही, बुनसू हा पूछे सोनू ला ना। ये दे मउहा के आधा कहाँ मिलही, बुनसू हा पूछे सोनू ला ना। ये दे मउहा के आधा कहाँ मिलही, बुनसू हा पूछे सोनू ला ना। अब ओमन कहाँ मिलही, कइसे मिलही, तेला उही मन जाने रागी। हाँ भइया। अब एती सावन के महीना में। हाँ जी। पानी सिटी, अब एती सावन के महीना में ना रागी। अरे, अरे, अरे। का कथे? का कथे? सावन बिना बिजली ना चमके भइया, भादो बिना बरसा ना बरसे ना। सावन बिना बिजली ना चमके भइया, भादो बिना बरसा ना बरसे ना। ना चमके ना बरसे ना चमके भइया, सावन बिना बिजली ना चमके भइया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भइया, भादो बिना बरसा ना बरसे। बोलिए वृंदावन बिहारी बिहारी लाल की जय। चल गा, तेकर ले हमर गा डोकरी मोर आरो पता ल नी पाए एको कनी। त मार बरर बरर खोजत रहिथे गली खोर में। घर डार जा देखथों का करत हे डोकरी ह। कहाँ डोकरी? ए डोकरी। हाँ, काकरे घर जाके बइठे होही भगवान जाने। आज तो आ ले ले डोकरा। कहाँ गे रहे का तो? बड़े बिहनिया मुड़ी में राख डार के निकले हस। काकरे घर जाके बइठे रहे होबे भगवान जाने। ओहो, मार बरर बरर चिल्लावत हस ओ। ये तो गली डहर तो जा रहे हों। हाँ, गली डहर जा रहे हो, घर के एक ठन आड़ी काड़ी नी करत हस। कुकुर सही कुकर घर छुछुआत हस, उकर घर छुछुआत हस। ओहो, उकर घर नी छुछुआँव वो। ये तो सरपंच घर डहर तो जा रहे हों। आई? ये सरपंच घर डहर जा रहे हों डोकरी। हाँ, जा रहे हैं डोकरा। हाँ, उकर घर लइका के 8-10 दिन हो गे, तबियत खराब रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। जा हों तो बढ़िया फूके झारे हों। हाँ। तो ये तो बढ़िया खेलत खावत हे वो। आई माड़ गिस होही। वो बढ़िया डुलत हे। आई फूंकथस घलो ते हे। त ते आज ले नी जानत हो? ले देखे दाई, वो बच्छर दिन हो गे एकर घर में हमला आए। हमर घर सियान फूंकथे कहिके आज ले नी जानन दाई। हमू ला त 8 दिन हो गे, कइसे कुट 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 लागथे। सूजी पानी ल देवा डरे नी माड़त। ले डोकरा मोला फूंक या। ओ, घर में नी लहाय ना वो। हाँ, तोर फूंक ह बइरेच में लइथे वो, घर बर एको कन नी लाय। ओहो, मार बरर बरर चिल्लावत हस। अउ टूरी कहाँ हे वो? हाँ, अब टूरी वाले हो गे सिया, अब टूरी वाले हो गे। 12 बच्छर हो गे री दाई, ये दे कोख में एको झन बाल गोपाल नी रही। तरिया नदिया घाट घटोंदा नहाय ल जान संगरन तान तुही मन कहो। ये दे हमर मन घर कहनी एक एक दू दू झन आगे वो। तोर डेरौठी म टूरा हो, टूरी हो, आ जातिस ते बने हो जातिस कही। ले देख वो टूरी ह नांदिस दाई, त भइया मन पूछे का आइस बाबा अइसे कहिके, त ये ह कनवाती बताय, अबे करी त टूरी त आय। वाह, उसने कही वो। त टूरी नोहे लइका या, देखा तो जिकर घर टूरा टूरा हाबे ते मन ला। 5 साल हो गे किंजरत, फेर बाई तक ह नी मिलत। ओ मन ला नी मिले त का मोर सेती हे वो? हाँ, काला मिली वो, काला मिली। उहाँ त होंडा ल धर के जात हे। आधा पेट्रोल ओकर अउ आधा पेट्रोल अपन स्वयं के। सरी पइसा त अइसने सिरा जात। ओहो, ते रंग रंग के झन गोठिया वो। ते बड़ दिन में सट्ठी ल कराय दाई, संपूरन सबो झन ला चाय त खनी पूरी। अरे अतिक फबित्ता तो झन कर वो। भाई, आधा झन ला दूध वाले दे, आधा झन ला कोरा, ते हमर कर गोठिया त गुरगुरा। ओहो, ते रंग रंग झन गोठिया वो। हाँ, पर घर खाय जानबे अउ खवाय नी जानबे तहू का काम के। मार बरर बरर चिल्लावत हस। अउ वो परमेश्वर आ रहिस वो। कोन हा? परमेश्वर हा। हाँ, तोर परमेश्वर हे, ईश्वर हे, प्रभु हे। अब मोला उठा के लेग जाही का? कोनो कुकुर हा नी आय। अरे कुकुर ला नी पूछूं, वो परमेश्वर ला पूछथों। नी आहे। सुन ना डोकरी। हाँ। वो परमेश्वर भाई मन सुधे ना। हाँ, हाँ। वो कार्यक्रम में जाहूँ कहत रहे वो। आई नाचे ल जाहूँ कथस या? हाँ। ले देखे दाई वो एकर नाचे कूदे के उम्मर हे वो। सरलग तीन चार ठन प्रोग्राम लगही त नींद ह पर जाही। ओहो, ले ना डोकरी जान दे वो। हाँ, त कोनो जगह जाके सुते रहबे, तेकर पैसा दिही तोला। ओहो, त मैं तो जाहूँ रे, तोला का हे? नी जाना हे वो। ले ना डोकरी। झन जान जी। ले ना डोकरी जान दे वो। मत जान जानू। वाह! आज तो भारी मया पलपलावत हे वो। जानू मेरे जानेमन, अउ डोकरा के मया डोकरी बोल नहीं जाना रे। हाँ, हाँ, तान अइसने कहूँ तान जान दिही कहत होबे। नी जाना हे। ओहो, ले ना डोकरी जान दे वो। जान दे, जान दे कहत हस त पैसा कइसे घर में नी आत हे? वाह, हर दफे त लान के तुहिच ला धरत हँव। हाँ, काला देथे कथो भैया, वो काला देथे कथो गा, ओमे के त 80 रुपया रहिबे नी करे। त 80 मोर खस्सी काम आ जाथे ना डोकरी। हाँ, हाँ, तोला लोखन के खस्सी धरत या, ये दे हमर असन माई लोगन रुपया 2 रुपया ला चरम गठियाए रहथन। कतक बेर लइका पैसा मांग दी दे कहि। अउ ये रात दिन खस्सी आथे कहि को पौवा ला 80 म पूरा उड़ कही अइसने या। ओहो, ले ना डोकरी जान दे वो। जान दे, जान दे कहत हस, संपूरन सबो पैसा लाबे त जा। हाँ, वो लान के तुहिच ला धरहूँ। ले जा त, लइका मन देखत होही। हाँ, ले मैं जात हूँ। ले जा, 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 जा। जातेच हस डोकरा। हाँ, जात हूँ, जात हूँ। डोकरा, टाटा। ये दाई, बड़ दिन में हमर घर सियान हा टाटा करिस दाई। जात हस जी, बाय। ये दे डोकरा प्रोग्राम में चल दिस, घर फेर सिमले हो गे। काकर घर झगरा नी होय वो, सबे घर झगरा होत। मोर मुंह एक कन जादा बाज जाथे त तुही मन कथो, तिही छर छर छरहीन कहिके। त अतका बात ल नी कबे अपन के आदमी ल, ऐ हाय, ले देखे घर के सरी बुता बांचे दई। टूरी त करू तो महतारी के हाथ के बुता नंगा लेथो नी कहाय, कमाहूं त मीचा, नी कमाहूं त मीचा। चल दई जांव। का होगे रे, हमन ला काबर बुलाहस? ये काखर टूरा ए, तोला का होगे बे? ते काबर हमन ला सबो झन ला बुलात हस? ते जानत हस नी मंगलीन दाई ला? मंगलीन दाई ला? बे मंगलीन दाई हा बियारा कोती बंगा बंग बरत हवय। अरे? कइसे बात करथस ते हा? सही बात करत हंव मैं हा। अइसे? ये टेंगना असन टूरा दिखत ते मोला हाथ दिखाई रे। हैं? नान चिन्हे ते? ते काखर टूरा बे? चैतू तो टूरा हरे वो हा। अइसे का? चिन्हत हस का? हाँ, हाँ। वो मंगलीन दाई हा बियारा कोती बंगा बंग बरत रिहिस हवय। सच में भाई? एकदम राइट बात हरे। वाह, त अइसन में का कराय लगही रे? हाँ, तब तो गांव वाले पूरा सकेले लगही, बैठक करवा लगही, चमाचम बैठक करवा लगही। अइसे का? हाँ। त चल, ते सकेल सरपंच मन ला, अब बैठथन हमन, बैठक कर। ए, ओती जाके बैठ, जा ओती बैठ, मैं बुलात हंव सरपंच ला। सरपंच, ए सरपंच, वो गांव रहिबे नहीं करे। ए सरपंच। अरे, ते हरस का रे? कइसे आस बेटा? रेंगत हंव। जानत हंव रेंगत हस तेला, का काम से आस कथों गा? गांव का जानत हस सरपंच? का होवत हे जी? ते काला जानबे, गांव खुदे नहीं रहस त। त बताबे तभे जानहूं बेटा, का होत गांव ते लगा? मंगलीन दाई हा बियारा कोती बंगा बंग बरत रिहिस हे। ते कइसे गोठियाथस यार? मुंह म गोठियाथंव। जानत हंव मुंह म गोठियाथस तेला। ओ भौजी ऊपर अइसने आरोप लगाथस, हम ओकर का आथन, जाथन, खाथन, पियथन, उठथन, बइठथन, हैं? कइसे जी? सही बात हे रे। जानत हंव, जानत हंव, ओकरे घर जा जाके दूध चाय पियत हस, ललचाहा नहीं तो। चाय पिए बलाथे बेटा त जाए ल लगथे। कहत हस त सही बात हे गा। अउ के घर बताओ सही बात हे। त अइसन में त नहीं बने। मैं तो पंचायत के सियानी ल करथों, गांव के सियानी ल पटेलिन करथे। जा बला के लाबे जा। अच्छा, मैं जाहूं बलाए ला, अउ ते एकर खड़े रहबे। सियान आदमी बलाए पर भेजाथे। चल जा बला के ला। कोन जाही? ते जाबे। मैं जाहूं का तो का? त जाना का? जात तो हंव का? देखत हस? चल जा। सही बात हे का जी? तहूं मन ल पता हे। अच्छा। दीदी, तोला सरपंच बुलाए हे। का होगे सरपंच कका, काबर बलाए हस गा? कहीं गांव म कहीं बात होगे तेला जानत हस पटेलिन? का बात होगे तेम गा? हैं? का बात होगे? मंगलू हा, भौजी हा कोठार कोत बरत हे कथे। कइसे रंग रंग के गोठियाथो गा? रात दिन दाई घर आथन, जाथन, खाथन, पियथन, दाई ऊपर अइसने आप लोग लगाहू। अरे, रंग रंग के नइ गोठियात भई, एक गांव भर हल्ला होगे, तेकर सेती ये बात ला रखे ल पड़त मोला। सही बात हे का कका? सही बात त हे। ते नहीं सुने हस ओकर? पानी हाँ, भरत रहिस सब त। गोठियावत रहिस, हाँ। गोठियात रहिस ना? उही बात हे। ए दे, पंच मन घलो सकला गे हे। हाँ, हैं? सबो झन सकला सबो गे। कोई सकला गे हे। हाँ, हाँ। फैसला करना हे। करे लागही। मंगलू भैया ल बलाना हे। हाँ, हाँ। त एक काम करथन, ओ टुरा ल भेजथन। ए रे, एती आ तो। काय? जा त मंगलू भैया ल बला के लाबे। मैं जाहूँ? हाँ। जात तो हूँ का? त जाबे। देखत हस कका? हाँ। गांव व्यवस्था बिगड़ गे कहि कतका कन खर्चा करे रहेव गा? अरे गांव व्यवस्था ल बनाए बर बहुत खर्चा करे हन, तब ये गांव व्यवस्था ह बने हे, हैं? अउ भैया ह जब सियानी करे, त बैठक में पहिली लाग बइठे। हाँ। जब ले सियानी छोड़े, तब ले आना जाना बंद कर दे हे। सही बात हे। हैं? अब बलाए ल भेजे हंव त आना चाहिए नहीं। हाँ, हाँ, आवत होही, आवत होही। हाँ, बहुत लेट हे गा, सियान होथे लेकिन। आगे, आगे। राम राम गा सरपंच साहब। राम राम भैया, राम राम गा। गांव के जम्मो पंच पटेल मन ला राम राम। राम राम बाबा। अरे का बात हे गा, आज बढ़िया चमाचम ले बइठ के सकला हो। ते कहीं बात ला नहीं जानस का भैया? नहीं जानत हूँ गा। त कहाँ चल दे रहेस गा? अरे कार्यक्रम में जा रहे हूँ भाई। कार्यक्रम में गे रहेस? हव। सियान आदमी होथस भैया, लेकिन कार्यक्रम में जाय ल छोड़बे नहीं करत हस गा। अरे कैसे करबे गा, मन ह नी माढ़े, चल देथों। ले भाई, जाए कर, सियान आदमी मन के मन ह नी माढ़े। हाँ। त तुंहर घर भौजी ल त कोठार कोत गे रिहिस कथे। हव, गे रिहिस होही गा, गे रिहिस। गे रिहिस ना? हव। त तुंहर घर भौजी ल त कोठार कोत बरत रिहिस कथे गा। वाह, कैसे मजाक करथो गा सरपंच साहब तहू मन ह। मैं सियान आदमी सन मजाक करहूँ भैया, शोभा देथे गा? ए बात ह पूरा गांव भर में हो गे हे, तेकर सेती बोले ल लगत मोला। अरे कैसे मजाक करथो सरपंच तहू मन ह? का मजाक करत हों, का मजाक करत हों बड़ा मैं? विचित्र बात करथो भाई। का विचित्र बात करत हों? हमर घर मंगलिन ला उसने कहो तुमन ह, अइसने आरोप लगाहू जी। पूरा गांव भर हल्ला हो गे, कैसे जी? हाँ। अउ तोला भौजी ल बलाए ल लगही। नी जाओं मैं, ऐसे जाए ल लगही। ऐसे कामे नहीं करे हो। बात ओकरे पर आहे गा, बलाए ल लगही। देखत हस पटेलिन, हमर घर रात दिन आत हो, जात हो, उठत हो, बैठत हो, खात हो, पियत हो, अइसने आरोप लगाही ये सरपंच ह। हाँ बाबा, आत रहेन, जात रहेन, खात रहेन, पियत रहेन, फेर दाई इसने करही कि नी जानत रहेन, ते दाई ल बैठका म बला गा। अरे वो ऐसे कामे नहीं करे हे। बलाए लागही गा। हमू करेन सरपंचिन, फेर हम सरपंची हमू करे हन, लेकिन हमर जमाना में आज तक कोई महिला बैठक में आवे नहीं करे हे। हाँ, हाँ, जानत हन। तोर सियानी महिला मन ला आघू आय ल नी काहत रहिस। अब के महिला मन ला आघू आय ल काहत। चुपचाप जा बला के ला। नी जाओं मैं, कामे नहीं करे। अरे जात हो, जात हो। हाँ, हाँ, ले जा बला के ला। देखत हस? हाँ, हाँ, जानत हँव, ले जा। चार समाज में अंगरी देखा के जात हे। आन दे कभी ओकर फैसला कर, दूध के दूध अउ पानी के पानी होही अभी। हाँ, बाबा। चलो बैठो पटेल। जानी करत हे, नान नान ते परी मत ते मन ह मोला चिल्लावत हे। का मंगलिन? ए मंगलिन! निकल बहिरी! अई चल दाई, डोकरा प्रोग्राम ले आगे का तिया, पैसा ल घिरियाहूँ रबर लगा के। रहन दे तोर पाँव परई ला। ये कैसे पाँव पर लागिल परन नी देव? एकरे सेती प्रोग्राम में झन जा कथों। प्रोग्राम में जाही तहन झाट टेंशन, झाट टेंशन। काला टेंशन नी होही वो, उही म लाल, उही म पलेन, दोनों ल संघरा मारत तब नी होही। वाह, ते रंग रंग के जान गोठिया रे। अउ देख, अच्छा नाम कमा सकते हैं। अच्छा नाम, दुनिया वाले कभू लाल आँखी नी देखाय, ते लाल आँखी देखाय। ते ह काय बर रोवत हस वो? कोन ह रोवत हे या? पठौनी आइन तब नी रोइन, ते अभी रोबो। ओहो। हाँ, अउ ते काकर बल में गरजथस या, काकर बल में गरजथस? ये हम हमर बल में गरजत हन। तोर बल में गरजथस गुरगुरा, एतिक 2 एकड़ खेत काकर नाम में? वो तोर नाम में। ये दे, वो 2 एकड़ खेत मोर नाम में दाई। अउ वो 35 किलो चाउर मिलत ते हे। वो तोर नाम में। चाउर तक ह मोर नाम में मिलत हे, खाय ल देथों त खाय ल देथों, नहीं त अइंठ घलो जाही। सेप्टिक तक ह मोर नाम में आय दाई, बइठन देथों त बइठन देथों। चल दाई, मोरे बुता बाढ़ जाही कही। अउ एकर बर मैं कतक हगिस ल पुरत रहूं या। ते रंग रंग के झन गोठिया रे। ते का करबे हमरो? ते का करबे? ते एकर आँख देखा रे। ते एकर आँख देखा रे। ये दे। ये बीच में आ। ये ले। तोर असन मरही डोकरी ल मार के मैं का करूं? हाँ, ते काला मार सकबे या, ते काला मार सकबे। जब ले तोर घर में आंव, तब ले ये लौठी ओतका जन के ओतका जन हे। ओकर ले लंबा नहीं हे। ते हाँ, अनर बना ला झन गोठिया। गांव में का होथे तेला जानत हस? का हो गे? बइठका सकला हे। ओकरे बर दुनिया भर ले तनी आग गोठियात हे। ओ बइठका में तोला बला हे। मोला बला हे? हाँ। जाने वो बने के बात हे, माई लोगन ला त आगू आव कहाथे। चल। ले आ। हाँ, बने रेंग ना, भांवर पर एक बेर कइसे गोड़ ला खुंदत रेंगत रे। ओ खनी जवान रहे तेला नी जानत हस। ओ बने देख परख के गोठियाबे, इहाँ चार समाज बइठे रथे। देख, ओदे सरपंच मन सब खड़े बइठे हे। कहूँ धीर लगा गोठियाबे, हाँ। दुनिया भर ले तनिया तनिया गोठियाथे दाई, जादा तनिया गोठियाथे ताने ल पाछू उल्टी होय के डर रथे दाई। हाँ, ओदे देख सरपंच हवे। खुशी रह भौजी, पाँव मत परे करो, अच्छा नहीं लगे। अब के मन नहीं पराय बाबू, हम सबर दिन परत आत हन, ते छोड़ दे। ले भाई, तोर धरम ला तिही मानत हे। हाँ, हम परबो बाबू। त इही एक दिन मैं मइके ले आंव, त बस स्टैंड में रहय डोकरा। हाँ, अब मैं कथों लेगहू का अइसे कथों, त का कथे, होंडा ला धर के आंव, एकन पोंडा हे, तेम बइठे ना का। ए, ते हमर कुरा ससुर ला मत दबाय ले रे, गुठलू। हाँ, त कइसे होगे? हाँ, तोर मारे त घोलहा नहीं बाँचत हे। ए, खुशी रह वो बेटी। कसिया, ते तो दुकानदारिन घर के लइका अस का हो? हाव। छोटे हरस या? हाव। उही धोंधो कहाय ते हा? छी बा, कुछ भी बोलथस, मैं नो हरों, हाँ। हाँ, त वो दिन हमर घर सगा आइस, अउ जात बेटी उंकर दुकान ले अंडा ला लेबे कहिके, वो अंडा ल कोन दे रिहिस बेटी? ओला माँ दे रिहिस हे। तबे वो तोर माँ दे रिहिस अंडा, ते दर्जन के दर्जन बने रिहिस ते हा। छे झन अउ आगे जात, छे ठन अउ ला लेबे कहे, वो अंडा ल कोन दे रिहिस बेटी? ओला तो मैं दे रहेंव वो। तबे वो तोर दे वाला अंडा सबो घोलहा निकाल गे ते हा या। छी बा, कुछ भी बोलथस। ऐ खुशी रह वो जंगलहीन बेटी। अउ कसिया, कइसे तोर देहे पाँव दिनों दिन निच्चट दुबली पतली होत हस रे गड़िया। रोज काम करथे ना वो। हाँ, दंदार गेस बेटी, दंदार गेस। हाँ। तोरे सइक महूँ रेगड़ी रेहेंव या, त गाँव वाले कई झन का कहाय, रेगड़ी, रेगड़ी कहाय बेटी। अई। हाँ, हाड़ी के मुँह परई ढाँकबे, मनखे के मुँह काला ढाँकबे राधा। हाँ, बानी बानी के एक हफ्ता खाएंव मैं गोली। काला खास? ओतना नान दुकान अउ बड़े दुकान में घलो मिली, पानी नी लागे चुचरे के ताय। त काला खास वो? वो लालीपॉप कथे तेला एक हफ्ता चुचर ना। ले तहीं ला देबे। हाँ, देख ना मोर देहे पाँव कइसे ये दिया। ते त बड़ मोटा गे, ते चमकत हे। हाँ, का तोर दूल्हा लाग देथे रे? का तोर दूल्हा कमई खात हन हमर? मोर दूल्हा कमई खात हे तभी मोटा हे। नल भाले मोटात हस, भोगात हस, करत हस ते हा। अब कसिया, का पढ़त हस बेटी? मैं हा? हाँ। बीएससी फाइनल करत। ये दई, अतक जन होड़मी बाढ़ गे, आज ले बीएससी फाइनल में अटके हो। एकर उम्मर में मैं दूसरी फाइनल करके निकल गे रहेंव। अउ कसिया बायो लेके पढ़त हे, कहाय ते, ते हरस बेटी? हाँ, मैं ही हरों। हाँ, हाँ, त मैं एक ठन प्रश्न पूछहूँ, तेला जान डारबे? पूछ ना, बताहूँ। जान डारबे नी का दई, ओह बायो लेके पढ़त हे। हमर एक ठन पांडू एक हफ्ता होगे मनमाड़े पोंकत हे, कामे माड़ही बेटी? वो तो दवाई माड़ही वो। हाँ, तोर गदी पांडू पोंकत ते दवाई माड़ही कथे वो, पांडू पोंकत ते भिया माड़ही रे। आई हाय भांची। काय मामी? आग टुक ले खड़ा होगेस मामी त मानबे रे, पाँव पर ना। ए डोकरी, वाट लगा गोठिया। फट माने क्या रे रोगहा? अरे बने सोच समझ के गोठिया कहाथे वो। त वइसने निकलतिस ना, त what, what, what माने क्या डोकरा? आई हाय, गंगा गदावरी अस बेटी, आ पाँव परहूँ। ते आ ना मामी। ते ओकर ले टसमस नहीं होत? नहीं। आई काबर होबे दाई? खुशी रह मामी। ये दे भांची भचरा के पाँव परेंव, का गलती करेंव दाई हो? काला खूंद के आहस बेटी? कुछु ल तो नहीं खूंदेंव मामी। ये दे त मोर दोनों हाथ मन माड़े आ। ओ सुबह कन गोबर कचरा करे हो ना, तिही हरे। कोन जन दाई के ते लक्ष्मी गोबर ला बीने होबे। पाँव परत हों दाई। खुशी रह बेटी, खुशी रह वो। ते चुप होगेस का बेटी? महूँ ल सबो झन धर के चुप कराव ना यार। कराव, वहू चुप कराव भाई। हाँ, त मैं आज चुप हो गेंव रे। देखत हस, अइसने माईलोगन मन ला कहे, हाट लागेन बजार, खेत लागेन खार कथे, जेकर पाय तेकर चालू हो जाथे भेंट लागे। तुमन काला जानहू बाबू, पथरा चोलक मन। हाँ भौजी, हमन माई लोगन के आंसू ऊपर में रथे, जेकर नीचे कटुप ले चू जाथे। हाँ, हाँ। कस बाबू, हाँ भौजी। मोर आँखी के आंसू त बंद होगे, अउ ये नाक के आंसू कतक वहू बंद होही, सुखौना धरे हों। हाँ, ले का होही? कस भौजी, हाँ। मैं पूछूं तेला सही सही बताबे, झूठ लबारी मत बोलबे। अई का बात हे, पूछ ना बाबू, हम जिनगी में सच नहीं बोलेन ते आज झूठ बोलबो या? हाँ, वही ल कहात हों। हाँ। देख, नजर भर के जात ले देख, चार समाज गंगा बइठे हे, देख ना ओती ल देख, वो हाथ दे। हाँ, हाँ। देखेस? कसिया? हाँ। सबो झन तो मार चमचम ले बइठ गे हे। हाँ। त लोटा ल केते कर मड़ाय होही? हाँ, हाँ, ए लोटा वाले गंगा न होय, ए चार समाज गंगा हे, जे गंगा म आथे ना, हाँ। तरथे कथे, ओ गंगा हरे। हम का जानन बाबू, पहाती बेरा तिही ठउर डहरात होही कहत रहे। मैं पूछूं तेला सही बताबे ना? हाँ, का बात हे, पूछ ना या। त तोला त बने ढंग के तिहार नहीं मानिस कथे वो। टार दई, हम सबर दिन नियम दियम से मनइयन, गौकी नहीं मानसे बाबू। नहीं त मानिस कहत गाँव में। माने हन या? नहीं माने हे ना जी। हाँ, कइसे नहीं माने हो रे? हाँ, तोरे बाई नी माने, तीजा पोरा बेखत वा खा डारथे ते हा। माने हस वो? हाँ। अब कहाथस ते माने होबे, त कस भौजी, दौलत कोठार कोत गे रहिस कथे? हाँ, गे रहेंव बाबू। गे रहिस ना? हाँ, गे रहेंव या। दौलत कोठार कोत बरत रहिस कथे वो। त कथे मोर नी बरत रहिस कथे ते? कोन कथे? कोन? वो मंगलू काला जान। डोकरा के नाम ले परेंव। ये दे जीभ में हाड़ा रहतिस ते अटकतिस भैया हो। मासे मासे छलन दिस तेल कइसे करां? ले डोकरा नाराज झन हो। आज के बाद दोबारा तोल कभू मंगलू नी कहांव, नी कहांव राजा। कस भौजी, हाँ। एला ते कहाँ ले सीख के आए रहेस वो? सुरुलत में मइके में सीख गे रहेंव बाबू। मइके में? सुरुला। अच्छा, अउ मइके ले ससुराल आए, हाँ। इंचो कोनो सिखाए हे वो? ये दे ससुरार आएंव नी, हाँ। तहन बिचान ला तोर बाई सिखाइस हे। मोर बाई ऊपर आगे। मैं काला सिखाएंव? ते कइसे नहीं सिखास रे? काला नहीं सिखास? सरी सिखा के बुला देस रे। लबरी, लबरी। हाँ, वो दुनिया वाले कते कर रहिथे हवा गरेर बरोबर हमर से लड़ाई कर। ते मोला अंगरी मत देखा रे। कहीं तो नहीं जाना, फालतू बदनाम मत कर। ये अंगरी देखा हम सब करके रखे कुमड़ा सर के, हम कोन चीज हन रे? हाँ, दुनिया वाले मुंह वाले, कतक इज्जत हे तोरे गांव में? हमर तो बड़ इज्जत, बड़ सम्मान। हम कोई बड़े बिहाने मोहाटी में निकलथन, त नानचन लइका से लेकर बड़े तक का कथे? कहाँ आंटी, कहाँ आंटी कथे। ये कोई मोहाटी में निकलथे त नानचन लइका से लेकर बड़े तक वो कहाँ बंठी, कहाँ? देख रे, रंग रंग के गोठियात, कहीं का, नहीं का जानो। सरपंच तोरे च आदमी हे का रे? ये दाई, ये दाई, लेन हो गेन, चुप्पे रहा ना। आई ते चुप कराय ला। हाँ। ले। फालतू, फालतू हाँ, बदनाम का करत। सरपंच तोरे च आदमी, हमर आदमी नोहे का रे? कइसे तोर आदमी होई? तब वही सरपंच चुनाव खड़े रही त का कहे केनवासिन करइया ला, वो हमर मोहल्ला लो, वो मोहल्ला झन केनवासिन कर, सब हमर आदमी हे का? त जीते के बाद वो हमर आदमी नहीं होई का? ज्यादा रंग रंग के मत गोठिया ते दुनिया वाले बड़ मुंह वाले हो गए का ते रे? बड़ मुंह वाले हो गए का रे? झगड़ाइन। ए भौजी, शांत रह। तोर पारा म कुकुर नहीं सूंघे ते। ए वो! शांत रह अउ सरपंचनिन तहू चुपचाप बइठ। चल जा, तोर आदमी बइठे ल कहा। कइसे का सरपंच? हाँ भैया। सबो करनी धरनी हे तुंहरे घर ले निकलत हे गा। अभी फैसला होय कहाँ हे गा? ते सोच बइठ जा, तोर बीपी लो हो जाथे। कस भौजी, अउ कोनो सिखाए तेला भी असन में बताई डार भाई। उही दे आखिरी आखिरी भुलाइल धरिस नहीं बाबू। हाँ। तेला तो ये दे दे सिखाइस या। पटेलिन, हाँ। ये दे, ये दे। तेला कइसे मोला हाँ, कइसे नहीं सिखास रे? मैं काला सिखाओं? सिखा के बुला जाथे। मैं काला सिखाओं? लबरी। लबरी झन का। लमगोड़ी। काबर लमगोड़ी का? मैं तुंहरे घर के खात हन। खाओ खास रे। काला खा हन? एक दिन जिमी कांदा रांधे रहूं, बड़ खजवात हे, कहिके मैं नहीं खाऊं, कोनो परिवार नहीं खाए। ते सब्बो जिमी कांदा ला इही खाए। हाँ, एक कटोरी खात हन, मैं बाढ़ गेंव। लमगोड़ी। लमगोड़ी झन का के ना। कबो? काबर कबे? हमर घर निसेनी नहीं हे, छेना निकालहूं आबे। हाँ, हमला लमगोड़ी कबे, हम तुंहर घर छेना निकाले ला आबो। दुनिया वाले मुंह वाले हो गए रे। तोर मुंह नहीं चलत हे। दुनिया वाले मुंह वाले हो गए। तोर मुंह नहीं चलत हे। नहीं, तोर मुंह नहीं चलत हे। जब ले आहा तब के चलत तोर मुंह। हमर से लड़ाई करे ला आस रे औरत। त ते औरत नो हस। हमला पता नहीं हे। कहाँ पता रही ना, हमला जगह। हाँ, ते हमर संग सक जाबे का रे भौजी। ते मोला कइसे भौजी कथस ओ? त ते हमला नहीं बोल सकत हस का रे? का? ननंद कहिके। काबर कबो? तोला डाउटफुल हे। हाँ, हबे। हाँ, मैं तोर घर में जाके धनिया बो दूं। काबर बोबे? चटनी खाबे कथे। हम नहीं बोले वो चटनी खाना रही। हाँ, ते मोर विराट रूप ला नहीं देखेस रे। ले ना देखा, ते मोर विराट रूप ला नहीं देखे। हाँ, ले ना देखा। हाँ, मैं तो रात कुन माई लोगन रथों, दिन मान देखबे बेटा जात बन। बन जाबे नहीं का ना, मतलब जगह बड़ मुंह वाले हो गए, ते का करबे? ते का करबे? बड़ मुंह वाले हो गए। सबूत खा नहीं, खा, खा के लड़ा। पानी। अरे पानी दे, अटक गे। पानी खाबो रे। अउ खाबो रे करत हे, अटक गे तभो ले। पानी। दे ओ पानी दे। कोन ला पानी? 24 घंटा मोर मुंह में खुद पानी आथे। पानी आथे कहाथे। नामल जगह तभो ले, ओ बने कही कही। मोर सोच भाई हफरन दे रे। हफर ताल लड़बे। लड़ंतिन हो। ते लड़ंतिन। ए पटेलिन। ए लड़ंतिन। ए, शांत रहो। कोन देखे तेला बलाओ पहली। कोन देखे तेला बता रे। कोन देखे तेला बता ना रे। काला कोन देखे? दाई ला। ओला सब झन देखत का? त हमू मन तो देखत हन का? अब यहाँ उमरा में कोन देखी त? कुछ भी मत बोल। तेला बताते हैं चुपचाप। ओला तो सोनू भैया देखे। कहाँ हे हो रे? वो कैमरा के पाछू में खड़े हुई थे। बुलाओ ला। सोनू भैया, ए सोनू भैया, बुलात पूरे दिया, गोलमाल हो गई है। राम राम सरपंच भैया। राम राम सोनू, राम राम गा। सबो झन मन ला राम राम गा। अरे, का बात बर बइसका सकले हो गा? सरी आगी लगइया तहीं आस। आगी लगइया? हव। अरे आगी लगा रहे हों तेला तो अतकी देर बुता डरे हो गा। ए वइसन आगी नोहे जी, ए शब्द रूपी वाले आगी हे। ए का शब्द रूपी आगी गा? तोला भौजी ल देखिस कथे। हाँ, मैं तो अभी भी देखत हों। त हमू मन तो देखत हन। वो, ए वो, ले चुप्पे रह, चुप्पे रह। You don't touch me, मोला रे रोगहा। अरे का बात हे, कइसन बात हे, तेला बने स्पष्ट रूप से बताहू गा। अतक बड़े बात हो गे हे सोनू, हैं? पूरा गांव व्यवस्था बिगड़ गे हे। भौजी हा कोठार कोत बंगाबंग बरत हे, ए छोटे मोटे बात हे गा? का बंगाबंग? त जी। तोला कोन कहि दिस गा? ओ टुरा हा। ए, ए, एती आ। कइसे? का सुनत हों? का सुनत हे? ओ भइया का कहत हे? का कहत भइया? कोन बंगाबंग बरत हे? मंगलिन दाई हे। कहाँ देखेस? बियाला कोती। कइसे करत रहिसे? देखे नइ, तोर मुँह ले तो सुने हों का? तान के देथों नी, इही कर गिर जाबे। दुनिया के मनखे ल इही बनात हे। अइसन कोनो बात नोहे भइया। मंगलिन दाई ह बियारा डहन पेरा डोरी रबा रब बरत रहिसे। बस, अतकी बात हरे। कहाँ काल बंगाबंग का? अरे छोड़ो गा। अरे, अरे मत मारो, मत मारो। देखत हस, ए टुरा के चाल ला, हमन ला आपस में लड़वात हे गांव वाले ला। सोनू ह पेरा डोरी रबा रब बरत रहिस कहत हे। अउ ए हमर मन करा का कहत हे? मंगलिन ह कोठार में बंगाबंग बरत हे, हैं? पूरा गांव व्यवस्था बिगड़ गे हे कहत हमन ला, हैं? भौजी, हमर मन से बहुत बड़े गलती हो गे वो, हमन ला माफी करबे भौजी। हाँ, त सोच समझ के सरपंची ल करबे बाबू, अइसन सरपंची करहू त 2.5 साल में भसक जाहू। नहीं, 5 साल तक जाबो। हाँ, त बीच में मोला खड़ा होय ल मत लागे का। नहीं लागे। दाई, हमू मन ला माफी देबे वो। मोला 2 मिनट तो साथ दे दे भगवान। तोला मार के मैं हगी। अउ कइसे नइ सिखास रे? बने पानी धर के बर त अइंठा परथे कहिके तिही का भइया। निकेस रे बंटी। अउ ते या, गठान पार के खोंच के निकेस रे। फुलो अब गुपचुप सही। अई, हमर बेच के बेटी ले माफी हे। ये सरपंच बाबू। हाँ भौजी। कइसे ये पारी 3-4 महीना हो गे, आज ले मोर विधवा पेंशन नइ आय। भइया जियत हे। त कइसे मैं जियत हों त नइ बने वो? हाँ, डोकरा जियत हे यार। ओला विधवा पेंशन नइ कहे भौजी, ओला वृद्धा पेंशन कथे। हम देवाबो तोला। उही ल कथों। ले डोकरा नाराज झन हो, आखिर में तोला एक दिन मरना हे। हाँ, अभी मार डार ओला। ये दे सोच समझ के सरपंची ल करबे बाबू, अउ सोच समझ के तहूँ पटेली ल करबे बेटी। सुने ना, चार झन बइठे तेकर बिल्कुल अपन जगह बना के रखे करो बाबू। एकरे सेती संत महात्मा मन अच्छा से संदेश दे, ये संदेश ला ध्यान लगा के सुनबे बाबू। हाँ। अउ ये गांव के दाई दीदी ददा भइया, ये संदेश ला ध्यान लगा के सुनहू दाई हो, अउ जीवन में उतारहू। त ले बाबू, ये संदेश ला सुन। हाँ। ऐसे बानी बोलिए, ऐसे बानी बोलिए, कोई कहे ना चुप, ऐसे जगह बैठिए, कोई कहे ना उठ, कोई कहे ना उठ, कोई कहे ना उठ।